संगवारी हो, स्वागत हे आप मन के श्री पशुपतिनाथ मोमो सेंटर में। हमन आज आए रहिन परपोड़ी, त थोड़ा बहुत खा पी लेथन कहिके चाइनीज पकौड़ा खाथन संगवारी हो। भैया मन बर ए दे गरमा गरम पकौड़ा बनात हवय। अउ ए भैया के दुकान ह बस स्टैंड के पास हे संगवारी हो, बिल्कुल मेन रोड के बगल में। आपो मन आके हमर भैया के दुकान से खा के जाहू। अउ इहाँ बस भी चलथे संगवारी हो, देख सकथो, कवर्धा, दुर्ग, रायपुर अउ गंडई वाला बहुत से बस आप मन ला एक जगह मिल जाही। त हमर इसने नया नया वीडियो ब्लॉग ला देखे बर संगवारी हो, आप सबके मया दुलार इसने देहू अउ नया वीडियो देखे बर कमेंट करहू। ए दे हमर पकौड़ा हा कतना अच्छा रंग आगे हे संगवारी हो, देख सकथो एला। भैया अच्छा से सेंकत मन ला अल्टी पल्टी करके। अउ एखर जस्ट सामने वाला रोड में हे संगवारी हो हेमू होटल, जेन बहुत फेमस हवय इहाँ। त कोन कोन आगे हो परपोड़ी, कमेंट में बताहू। हमर एरिया बिल्कुल ले फेमस पॉइंट हरे संगवारी हो इहाँ। देख सकथो भैया पूरा अच्छा से तल के पकौड़ा ला अब छान के निकालत हवय। अउ एखर स्वाद भी हमन ला बहुत अच्छा लगिस संगवारी हो खाहन। भैया के आदत ह भी बहुत अच्छा हवे। त आपो मन आके बिल्कुल ट्राई करहू। आप मन ला बहुत से फास्ट फूड मिल जाही संगवारी हो।